वाले हव सब्जी केला के, अउ ये सेवई। केला, केला सब्जी। तो संगवारी, पसीना बहुत ज्यादा, गर्मी बहुत ज्यादा है संगवारी। हमर किचन में एग्जॉस्ट वेग्जॉस्ट नहीं लगे है भाई, थोड़ा कनी इग्नोर करहा, बाद में लगवाबो ना धीरे से। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ ये ब्लॉग ना पिछला वाले ब्लॉग में के साथ ही मैं बनाए रहे हूँ संगवारी हो, पर ना ये ज़्यादा लंबा हो जाही ऐसे करके एला नहीं डाले रहे हूँ, एला अलग से पार्ट में डालत हवँ। तो कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताहू। तो मैं एमा शेयर करने वाले हूँ संगवारी हो आप मन से, मैं केला सब्जी बनात हव तेल ला, कि मैं कैसे बनात हव तेल ला, तो आप मन भी देखव, आप मन कैसे बनात हव कमेंट करके ज़रूर बताहा। अउ कैसे मैं बनात हव तेनो ला बताहा संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में संगवारी हो। अउ थोड़ा से ना वॉइस नहीं आवत रहिस हे अच्छा से क्लीन, ए लिए मैं ना थोड़ा वॉइस ओवर करत हव संगवारी हो। तो चला बने रहा संगवारी हो। वीडियो शूटिंग चलत हे, आदर्शा के देखे आए। बन के रेडी हो जाही कुछ समय बाद, तब तक मैं चावल चढ़ा दूँ का एक बार, है ना? एला मैं साइड चढ़ा देथों संगवारी हो। एक पता एक जल्दी जल्दी बनथे ना, एक ठा गैस छोटे, एक ठा गैस बड़े ही, वही मना जल्दी हो जाथे। ये थोड़ा डुडुक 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 होथे। डुडुक डुडुक। ये पान में जल्दी जल्दी हो जाही, है ना जी, जाती ना। अब मैं एक तरफ चढ़ा दिए हवं खाना। खाना। अउ एक तरफ मैं भूंजत हूँ केला। केला ला जी। लेवा ला, ले संगवारी हो, मोर भाभी के ड्रेस कैसे लगत हे? ए आज नया पहिनिस हे। ऑनलाइन है, ऑनलाइन, ऑनलाइन है संगवारी हो, ऑनलाइन। मीशो के, मीशो के ड्रेस है, मीशो के। मैं कैसे लागत हूँ? मैं कैसे लागत हूँ? जोड़ी कैसे कहो तोला, मोला लाज लागत हे। ए संगवारी हो, हमन बनात हन चावल। अरे हरे चावल, चावल बनाबो, मजा आही। खाबो। खाना खाबो। तो संगवारी हो, ए दे ना, ये ह तला गे, अब मैं दूसरा फिर डालहा, एला निकाल देथव। ठीक है, एला निकाल देथव संगवारी हो। अंदर से अच्छा से पक गे हेवय, असन ना कच्चा लगथे संगवारी हो, इसने भी खा सकत हव, है ना, खा सकत हन, मतलब हमन ह इसने तल के चिप्स टाइप के, है ना। रेसिपी बता था, तुहू मन तो खा सकत हे बना के। मैं ह मारे नो ह दादा, शेफ या मास्टर नो ह, कोई कुकिंग वाली, मैं सिर्फ हाउस वाइफ हूँ। मैं कैसे बनात हूँ अपन घर में तेल ला दिखात हूँ। है ना? नहीं लेवा, नहीं लेवा। कैसे? कैसे रखना दीदी? त संगवारी हो, एदे पूरा तल के निकल गे हे, एदे निकाले हव है। अउ ना देखा, एदे पूरा यहाँ ना अंदर से पूरा एदे पक चुके हे, आ जरत हवय। एदे। त संगवारी हो, तला गे केला। केला ला फ्राई कर डरे संगवारी हो। अब मैं है ना एखर सब्जी बनाहा, तो सब्जी बनाए बर एदे मैं जीरा मंगाए हूँ, जीरा नहीं रिहिस तो मैं डालत हूँ मैं एदे जीरा। कैमरामैन थोड़ा पास लाओ। ये जीरा डाला दे संगवारी हो। हाँ, ओखर बाद ना अब मैं लहसुन अउ प्याज के पेस्ट तेल ला डालना, पर लहसुन ला पहली डालना, लहसुन ज्यादा। दे खराब हो। अरे कैमरा ले ले गए। मस्त सुगंध आत हे। ये ना पीला पीला ये दिखत काहे कि मैं तेल में ना हल्दी डाले रहेंव संगवारी, ये थोड़ा भुंजा दे ना, ओकर बाद मैं एमा डाल दूहूँ केला, देखूँ कि एला काफी जरूरत नहीं। प्याज। प्याज। अपन मतलब सब्जी देख के डाल सकत हो, जतका मोर सब्जी उतना मैं मतलब कि डालत हूँ, जितना लग जाही उतना। खाना हे, जैसे लगत हे। एकर मुंह देखा संगवारी हो, कैसे करत हे। अउ ठोके का जरूरत। एला तब तक भूंजबो संगवारी हो, जब तक कि ये तेल अउ ये मसाला ह अलग नहीं हो जाही तब तक। तो देखा मैं कतका पानी भूंजा तेल ला, ठीक। तो बने रहा मोर ब्लॉग में। थोड़ा से देखता लहसुन ह नहीं पिसाए ना तेल में, भुंजावत हे, तेल ह ना किनारे किनारे में आवत हे। तो अच्छा से भुंजा गई ना, मतलब तेल पूरा किनारे किनारे में आ गई, मतलब ये अच्छा से भुंजा गए हे। ओकर बाद हमन डालबो एमा टमाटर के पेस्ट बनाए हन तेन ला। चला बने रहा, ज्यादा कर दिए। हरी हो दे। ले मैं चला। चम्मच चला के रख लो ना थोड़ा सा ना। त संगवारी हो, ये दे है ना, पूरा भुंजा गे है। ये दे देख सकत हो, ये दे पूरा तेल है किनारे किनारे में आगे संगवारी हो। कम तेल डाले हैं, काहे मोर इहाँ ना ज्यादा तेल खावा नहीं कोई। ये लिए काहे हो ना, भी तला गे ना संगवारी हो, का करथे, केला है लिया वे दे, मैं पेस्ट डाल दूँ। मसाला ज्यादा हो गया, इसे लगा। नहीं, ठीक है बस। बस। अब एमा डालहूँ मैं मिर्ची, हल्दी डाल डाला, अब डालहूँ मैं मिर्ची। ज्यादा तीखा नहीं बनाना हमन ह ना, ये लिए। हमन तीखा नहीं खान। बाबू खाथे ना, काहे के लिए, है ना? बाबू, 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 बाबू। छिटका थे बहुत सारा। कम कर दे। एमा थोड़ा से डाल देबे लाल मिर्च पाउडर, कश्मीरी लाल मिर्च, है ना, ये। छिटका थे। अब एमा हमन थोड़ा हल्का नमक डालबो, काहे कि केला भी म डला हे ना, एलिए। नमक नहीं डाले अभी? तो ये दे पूरा ये दे भुंजा गे है ना, मसाला ह अच्छा से देख सकत हव आप मन भी। अब एमा मैं ह डाल दूहूँ ये केला ला ये दे, अउ थोड़ा से ला मिक्स कर दूहूँ, है ना, ऐसे मिक्स हो जाही। यदि आप मन ऐसे सूखा खाना चाहत हो मिक्स करके, तो ऐसे खा सकत हो, और रस वाले बनाना चाहत हो तो रस वाले भी बना सकत हो संगवारी हो। पर मैं दाल नहीं बनाए हूँ ना, इसलिए मैं रस वाले बना हूँ। थोड़ा एला मिक्स कर देत हूँ, ओकर बाद ना मैं एमा डाल दूहूँ थोड़ा सा पानी, ठीक है, ऐसे। अब ऐसे रखना चाहत हो तो ऐसे भी रख सकत हो, पर मैं है ना नहीं रखा, है ना। अउ अब फिर एमा डाल देबो संगवारी हो दे पानी। तो फिर सोची सफेद पानी का चीज घोर के डालिस हे कहीं। अच्छा, सफेद पानी ये है ना, सफेद पानी ये, अरे संगवारी हो, ये ना चावल ला ना एक दो बार धो के फेंक देथन, ओकर बाद ना चावल जेन भिंगा के रखे रहिथन चावल ला, तेन वाले पानी हे संगवारी। ये वाले पानी डाले से ना टेस्ट बहुत अच्छा आथे। एला का पानी कहिथे? चरोहन। चरोहन। ये चरोहन पानी कहिथे का, बहुत अच्छा टेस्ट आ जाथे एखर से, लिए ना एला डालथे, ठीक। सब्जी कुछ ऐसे हेवय, थोड़ा देर बाद ना एहा बन जही, ये दे देख सक।